जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ गीतांजलि और स्वागत करत हूँ आप मन के गीतांजलि सीजी व्लॉग में। सुबह सुबह के टाइम हरे संगवारी हो, और मैं खात हूँ चाय टोस्ट और मोला जाना है मॉर्निंग स्कूल। आज मॉर्निंग स्कूल हरे, तेकर सेती मैं अतेक जल्दी तैयार हो गए हूँ। और कुहू अभी सोए, पता नहीं वो स्कूल जाही कि नहीं। आज तो मोर फुल हालत खराब होने वाला है यार, कैसे गाड़ी चला के जाहूँ स्कूल, मैं ही जानत हूँ। एकदम हालत खराब होही मोर। जाहूँ ना, तहन हाथ एकदम अकड़ जाही, और ना रजिस्टर में सिग्नेचर तको नहीं कर सकव भैया, हाथ अकड़ जाथे तेकर मारे। अभी पीटी खतम हो गया। आप मन ला पीटी के वीडियो दिखाहूँ कहत रहे हूँ, लेकिन का करबे, क्लास चल दे रहे हूँ तो नहीं बना पाए हूँ। सैटरडे के मैं हा आप मन ला मोर स्कूल के पीटी जरूर दिखाहाँ। और एती सर मैडम मन एदे खड़े हे, सर मैडम मन सहयोग देवत रही सर के पीटी करवाए बर। ओती मैडम मन भी खड़े हो, सर मन ओदे खड़े। पता नहीं कुहू ह का करत हे। चल तो चलो देखा जाए कुहू का करत हे। का करत हस कुहू? का करत हस? पेंटिंग करत हस? टीवी में पेंटिंग वाले कार्यक्रम चलत ना, तो यहू देख देख के पेंटिंग करत हे। ये पेंटिंग करे में उस्ताद हे। ये दे, सब कॉपी मन ला खराब करथे अपन पूरा, जेन ड्राइंग कॉपी तेन ला भरथे। अभी इंग्लिश वाले पुराना कॉपी तेमा पेंटिंग करत हे। ये देख ले, देख ले, लड़ंकनी। सॉरी, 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 सॉरी। देख ले, वो चुन्नी मुड़ी पूरा छुए कर रही। और ना आप मन ला एक और नवा चीज दिखावत हूँ मैं ह। पापा ह ला हेवय, अभी गे रिहिस त देखिस त, ए दे संगवारी हो, देखे हो कि नहीं अइसने चीज? ए का हरे? मैं पहली सोचत रहे हूँ कुहू ही पेंटिंग कर रहे का करके, तहन मम्मी बताइस हे, नहीं, ये कलरफुल गोभी हरे करके। मैं तो पहली बार देखे हूँ संगवारी हो, सही में अइसने गोभी। ए दे, एक ठो पर्पल कलर के और एक ठो पीला कलर के। ये पर्पल कलर के और पीला के गोभी हरे। कुहू, इसको तू पेंटिंग करी है क्या बेटा? हाँ, पेंट ब्रश खेल रही है, पेंटिंग करी है लगता है। ये तो मम्मी बैठे हैं, मम्मी ले पूछा था, कोन लाइस मम्मी एला? पापा तो लाए हैं बाजार में। मम्मी पेपर पढ़ाथे। कतका रुपया किलो हे? दे संगवारी मन ला देखत देखत बता दे। 110 रुपया किलो में लाए हैं। बाप रे, 110 रुपया किलो खरे हे। के किलो हे मम्मी? 1 किलो है पूरा। पूरा? दोनों मिला। दोनों मिला के 1 किलो हे वह। 110 रुपया किलो हरे ददरी। देख सकत हो कतेक सुंदर दिखत, सजाए के काम आ जाही तइसे लागत हे, सजाए बर मस्त दिखत हे दे। हे दे, अउ ये दे एक ठन अउ पीला वाला नानचुन। त आप मन देखे हो कि नहीं गोभी कइसना दिखत, बतावत कमेंट करके। अउ एकर पता नहीं कइसना लागही त रांधे में। मिठाही तब तो ठीक है, नहीं तो रिजेक्ट। वही हमर पुराना गोभी है, ठीक है भैया, एकर ले तो ठीक है। अउ हरियर गोभी तको लानथे, तेला काय कहिथन कुहू पापा? ब्रोकली। हाँ, ब्रोकली याद नहीं आवत रहिस मोरो, सुरता नहीं आवत रहिस हे। तो अब मैं आ गे हूँ स्कूल से घर। अब मम्मी हा आज ना खाना बनावत हे, किचन में देख लेथों काय बनात हे। ए दे, लाइट ला जला दे हूँ अपन। ए दे, ठंडा सब्जी बनावत हे। आलू बड़ी भाटा चुरत हे। त खाना खा के मिलबो संगवारी हो। कुहू ह कहिस हे पनीर चिली खाए के मन करत कहिके, त ओला पनीर चिली खिलाए बर लेगत हन। कहाँ जा रही है कुहू? कहाँ जा रही है? कहीं नहीं। कहाँ जा रही है? पनीर चिली खाने। बाय बाय। बाय बाय गाइस। कुहू ह बैठे हे अउ इंतजार करत अपन खाए के आए के। कैसे कुहू? क्या खा रही है कुहू? आप खुद बताओ ना। डोसा खा रहे हो? खुद ही बता दो। कैसे शांत शांत है? कैसे शांत शांत है? डोसा खा रही है? पनीर चिली के आते ही डोसा को भूल गई। निकाल डाली पनीर चिली अपने खुद से हाथ से। मम्मा को नहीं दोगे? मम्मा को नहीं दोगे? कैसा लगा तू पनीर चिली? बढ़िया। बढ़िया, मजा आ गया। अब उधर लेगा। मम्मा, मेरे को धुंधला दिख रहा है। बनात हे। ए दे डलने ही वाला हे चिकन, जेन ला बनाथे कुहू के पापा हा, काबर कि मेहा नहीं खावं, तेकर सेती एहा बनाथे। कैसे, है ना? डर्राथे कि तू बिगाड़ मत देवा कहिके। कैसे, है ना? एक बार ना बनाए रहे, माँ करा पूछ पूछ के फोन करके बनाए रहे। कुकरी साग ह कैसे दिखत संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। मैं अउ कुहू के दादी ह नहीं खावन, तेकरे सेती एक कन रांधथन। ए दे, दुए झन खाही, कुहू के पापा, ओकर दादा। अभी एमा रसा डालही। हो, खाना पीना होगे, लेकिन आज बर्तन नहीं मंजाए, पड़े सब्बो हा। थोड़ा देर में मांजहूँ, मांज धो के ही मैं सोता हूँ। जूठा बर्तन नहीं रखूँ किचन में। अउ एला कहत हूँ, चल होमवर्क करा देता हूँ, होमवर्क कर ले, तहन मैं अपन काम करूँ कहिके। त चल ना, होमवर्क कर ले। मैं संडे का दिन है, कल कर लूँगी मम्मा वो। देख ना कैसे करत तेन ला। अउ खेलाथे बस। अउ तोर बाबू के दिखा, नवा बाबू लाए हे एकर बर। लड़का है। खिलौना एकर दादा मन ला मेला गे रिहिस, आज मेला अरे खिलौने नहीं, असली, असली बेबी है। याद नहीं आवत संगवारी हो। महाप्रसाद कहिथे, तेकर घर मेला रिहिस हे, तेकर गाँव में। त मम्मी अउ पापा ना मेला गे रिहिस, त उही ल धर के लाने हवय। अउ हमू मन ला चल कहा रिहिस ना गुड़िया, त हमन सुत गेन में, हाँ, स्कूल ले आके तेकर सेती नहीं गे। त खिलौना धरे अउ टीवी देखत जाए, होमवर्क करत नहीं। पढ़ही कल, होमवर्क नहीं करही त। कैसे बोली? हैं? पढ़ही कि नहीं? देखो, देखा, टोपी मोला पहना। कैसे दिखत हे संगवारी हो? ते पहन के देख। अरे, बहुत मस्त दिखत हे यार, एकदम बढ़िया, क्यूट गर्ल। अब इसको त संगवारी हो, आज तक के लिए इतना ही। कल मिलबो अगले व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर दू, नवा आए होही तो, और लाइक, कमेंट और शेयर कर दू। कुहू कहि दे तो संगवारी मन ला कही ना बेटा। एक मोर गुड़िया के रिक्वेस्ट सुन लेवा भाई, ले तक। ए दे, भूतनी बन गई। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।